आता घरी 20-25 मिनिटं भेटेल पोहोचते. ओके राहिली बाय. ଆପଣ ଜମା ବ୍ୟସ୍ତ ହୁଅନ୍ତୁନି ମ୍ୟାଡାମ, ମୁଁ ଦେଖୁଛି କଣ ହେଇଛି। अबे नहले कौन करिबु तू शास्त्र कौन मिछले लेखा है चोर मोटाण बोली तोते बाड़े बाड़े तू तोड़ी की बाहर कर अर्जेंट काम दिला बाहर बसले खेळ पण गेले गेला विकास दास हे बिन बायला एले हल्ली आपण जरी ठीक समय न असे थाते मो अवस्थाची कोण आहे थाता अरे नाना भला लोक मानकर किसी अघटन घटिबा पूर्वरु भगवान काहाकु ना काहाकु निश्चय पठांती हो भाले लोक बोली आपण केमती देले अरे मैडम गोटे कुआरी झियो ता लज्जा निवारण करिया पई ता ओढणी आश्रय दिए तले आपण मो जंत्रणा सहन करि पारे आपणकर लाजर ओढणी को पूरा मो हाथ रे बांधी देले किंतु एइते थिला मो कर्तव्य केवल कर्तव्य नुहे मैडम एथिरु मु आपणक मन भितर थिबा मनीष बनियार प्रमाण पाई सारिछि ओके ओके सेति भाई आपणको मो तरफरु अनेक अनेक धन्यवाद ओके एथर आसंतु मु नै आपणको आपण आश्रम रे छाडी देबी आसंतु ना नाही माने कोन भय लागुछि अरे मैडम आसंतु मु नै आश्रम रे छाडी देबी कारण ए रास्ताटा आगो निरापद नुहे आसंतु ना ओके आई डू प्लीज दैट्स लाइक इट गुड फ्रेंड ला
ନିଆଁ